व्यानाय स्वाहा अपनाय स्वाहा समनाय स्वाहा उदनाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा अथ नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यानंतर कर्पूरनीलाञ्जनं समर्पयामि कर्पूरनीलाञ्जनानंतर मङ्गलनीलाञ्जनं समर्पयामि शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये वक्रतुण्डा महाकाय कोटिसूर्यसमप्रभः निर्विघ्नं कुर्मे देवो सर्वकारेषु सर्वदा ओं श्री शाखांबर्ये नमः ओं श्री शाखांबर्ये नमः ओं श्री शाखांबर्ये नमः ओं श्रीं महालक्ष्मीये नमः ओं श्रीं महालक्ष्मीये नमः ओं श्रीं महालक्ष्मीये नमः शमे शमे ते पापं शमे शत्रुविनाशनम् अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनं शमे शमे ते पापं शमे शत्रुविनाशनम् अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनं शमे शमे ते पापं शमे शत्रुविनाशनम् अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनं शमे शमे ते पापं शमे शत्रुविनाशनम् अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् महादेवै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।